ये मो कथा टिके सुन चा दीटा गीत गाई देबु चा पर आइली खाइबु चाल देख सुन गेली ए गेली आलो ए लाली आंबा आलो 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 सुन आ तोते बुलेई नेबी खपरा कोलो पटपटी हम रेडी करिती पक्की देला आ तोते बुलेई नेबी खपरा कोलो पटपटी हम रेडी करिती पक्की देला टिका गीत गाई बोचालो लोक हेलेरी बोलो बोलो ए गेली ए मो छुनु मो पुछु मो धन मो गेली आ सुन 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 ए दीटा गीत गाई देलो ताको मु चारटे गीत गाइबा पे कंडीशन करतली एटलीस्ट दीटा गाई दे चा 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 बोले बोले ए बच्चा मौसा या मौसा तो को माउसी रो गइता लो मौसा हां নাই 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 তো মো মাউস র কইতাম না মো কইতা गइता आले भलो बा हां के पानी देला ने पिए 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 गळा लागि जीवो भलो बाबरे पिए चा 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 दीटा गीत गाई देबु चा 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 मो सुननाटा कहूची चाल मा चा कौन मौसा मौसा डाकना लो मत लाज लागुची भाईना जत्ते खाइले पेट पुरुनी आउ खाइबी तमकु खाइबी लो और कौन खाइबु लो से जेति के गुपचुप तिला तो खाइलु से गुपचुप वाला अदर उठी की पड़ेला ये से आइसक्रीम वाला रे एमिति चाटिलु जे से भाबिला लास्ट को आइसक्रीम डब्बा बंद कर देला ता आइसक्रीम डब्बा खाइ दो बोल से ये छाड़े से सोला लेग पीस वाला दउतला से पुड़ीवा आगुरु तार लेग पीस खाइ देलु तार हाड़ संगे खाइ देलु और माउस कहले और कौन खाइबुलो तोर से पेट ना कौन लो सेटा ने ने और टिके पानी पी दे चाचा दीरा गीत बढ़िया किछनी आउ खाइबी और कौन खाइबुलो बांछा मौसा मौसा वो माउसी रो कहिता लो मौसा तक भाईना गल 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 मो पाई 5 पीसी माछ आनिबो तो गल गल को जुआर लो मा ये काई की से गल गल कहूछु काई की तो डाकी आनली की जानी चल आउ का को सिंगर डाक दिले सब बल गीत गाइतांता हे सुने तो हाथ दौरची तो गोड़ दौरची तोर जोड़ा कहबू सेटा दौरबी चाल मा दीटा गीत गाइ देबु चा आ लो ना देख नहले से लोक जाक जेमिति अछंती मते पूरा कीड़ा बाड़े देबे और रखिबे नहीं कर देबे कीड़ा हल बिला हे किछ हबनी नाळ अछि सेठी सब सॉन्ग केरे मारला मु छला दी मारला सळा मते से मो बाळ तू मते सळा सेठी छिनछतर नाळ ओ नाळो तू सळा मते सेठी छिनछतर माडो हलानी सळा ये एठी खाउती मते माई घर फोन खोई देले मो यार मु कोन करबी रे मु कोइली आलो मा दीटा गीत गाई दउ बोली कोइला मते बांचा मौसा नाही बाईना मते टिके लागिला मु भाबिली कोन जाडा लागिला परा ये काटू से नळा पाखु नेली सेठी कोइला नाही सेटा लागुनी मते भूख लागिला कोइला तोला गाउची त कोन करबी को मोर किछ भूल नाही ए गेली तोर जदि किसी खाइबार थिला तू मते कहलुनी मु तो भाई चिकन 65 रखी देली आलो पार्टी रे पकई थांदु पेट को पळी थां जम्मा हाड़ नाही आउ बालटाणी मते देई थांदा मु खाइ थांदी आउ नाळो ए नाळो मते टिके औराइता खाइबा घरे इच्छा होची रे नाळो आ घोइता खाइबा की इच्छा औराइता ये क्यों अबागिया कथा कहउछ बांछा मौसा तोर भी माउस रे गोइता कि नहीं ता माउस रे गोइता तो माउस रे गोइता नहीं केते गोइता है बिरे कथाटा कोन की अबागिया टिके सुनिया को मिलिला ना मते अभद्र हलिया लागला तमे बुढाटे हेलोनी नहीं बुढाटे हेलोनी ए सब कहया कथा के रे बुढा तू बुढा तो बापा बुढा तो जेद बापा बुढा तो पुओ बुढा तो नाती बुढा तोर सब किछ बुढा का करे बुढा कहू हां से ना तमे बुढ़ा कहीं गब तमे तो 18 वर्षिया गता भेंडा टोकाटा खाली घर रहिलो ना विश्वास लागुनी बोला देखिवा हे गज्जा टका नुआ पूरा लाडू टका या सिंग कोन आलो जंदा पिंपुडी लागी जिबे केते कष्ट रोची बांचा मौसा आउ केते माउस होचंतलो मु तार माउस कहिता हरम कहिता गला गला मो
ପାଇଁ ଟିକେ ପୋଟଳ କୁର୍ମା ଆଣିବ। ଆଉ ପୋଟଳ କୁରୁମା କାହିଁକି ଆ ତତେ 40-50ଟା ଚୁମା ଦେଇଦେବି ପୋଟଳ କୁରୁମା ଖାଇବୁ। ଇଏ କି କଥା? ନାଇଁ ନାଇଁ ଆଉ ବୟସ ଅଛି ତମେ ତାକୁ ଦବ ସିଏ ନବ। ନାଇଁ ନାଇଁ ଆଉ ଦବାକୁ ଅଛି। ଆରେ ଶଳା ମୁହଁକୁ ଆଇନାରେ ଦେଖିଲଣି? ଶଳା ପଛ ତାଙ୍କ ପଛ ସୁନ୍ଦର ନାହିଁ। ଶଳା ମାଙ୍କଡ଼ ମୁହାଁ ପଞ୍ଚ ପାଉଡର ହାଲକେଇକି ମାରିଦବ ଶଳା ମାଙ୍କଡ଼ ଆଙ୍କଠୁ ସୁନ୍ଦର ଦେଖାଯିବ। ତମେ ପୁଣି ତାକୁ ଚୁମା ଦବ ଚୁମା? ଇଏ ମୋ ପଛ ତୁ କାହିଁକି ଦେଖୁଛୁ ରେ? ମୋର ଆଉ କାହିଁ ଯିଏ ଦେଖିବାନି ତୁ କାହିଁ ପଛ ଦେଖୁଛୁ? ବାପା ଇଏ ଯୋଉ ମାଙ୍କଡ଼ର ପଛଟା ଦେଖୁଛୁ ନା ତାଇରେ ଟିକେ ପେଟ୍ରୋଲ ପକେଇଦେବୁ କିନ୍ତୁ ରଙ୍ଗ ଦେଖାଯିବ ଝିକିକି ତୋର ଗୋଟେ ଚାପଡ଼ା ମାରିବି ସେମିତି ରଙ୍ଗ ହେଇଯିବ ମୋଟା ଜାଣିଛୁ? ମୁଁ କିଏ ଜାଣିଛୁ କି ରେ? ମୁଁ ହଉଛି ଇଏ ମେଲୋଡି ପାର୍ଟିର ମାଲିକ ଇଏ ବାହାଘରର ମଧ୍ୟସ୍ଥି। ମତେ ତୁ କଣ କହୁଛୁ ରେ? ତୁ ମୋ ପାଖରେ ଚାକିରି କରୁଛୁ ମତେ ଇଆଡେ ଛାଡ କହୁଛୁ ଦେବି ଗୋଟେ ଚାପଡ଼ା ଚାକିରି ଖାଇଦେବି ଜାଣିଛୁ? ଆଗକୁ ଆନା ବାଜିବ ମୁଣ୍ଡ ପାଟିଯିବ। ମୋର ଆବୁ ହେଇଗଲା କହୁଛି ଆଗକୁ ଆନା ବୋଲିକି। ଶୁଣ ଆଉ ବେଶୀ କଥା କହନା ମୁଁ ଯେମିତି କହୁଛି ସେମିତି ଶୁଣ ଜିଦ୍ଦା ନହେଲେ ଚାକିରି କାଢିକି ପୁରା କେରକେରା କରିଦେ। ହୀରା ବେଟେ ମୋ ଚାକିରିଟା କାହିଁ ଖାଇବ? ଶଳା ଏତେ ଭୋଜି ରନ୍ଧା ହେଇଛି ଭାତ ଡାଲି ତରକାରୀ କ୍ଷୀରି ପୁରୀ ଦୁନିଆ ଯାକ ରନ୍ଧା ହେଇଛି ତମେ ସେଇଟା ଖାଉନ ମୋଟା କହିକି ଖାଇବ? ବାୟାଟା ଖାଉଛ ପାଣି ପୋଡ଼ା ମତେ ଟିକେ ଶାନ୍ତିରେ ଖାଇବାକୁ ଦଉନାହାନ୍ତି। ଆହୁରି କଣ ଖାଇବୁ ଲୋ? ସବୁ ତ ଖାଇ ସାରିଲୁଣୁ। ମୋର ଅଧା ଖାଇ ସାରିଲା ତାର ଅଧା ଖାଇଦେ। ତୁ ଜମା ଡରିବାର ନାହିଁ ମୁଁ ଅଛି ହେଲା। ମୁଁ ମେଲୋଡି ପାର୍ଟିର ମାଲିକ ଅଛି ଇଏ ବାହାଘରର ମଧ୍ୟସ୍ଥି ଅଛି। ତୁ କଣ ଖାଇବୁ ରେ? ମୁଁ ଛେଳିର ତଳୁଲା ଗୋଡ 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 ଖାଇବି। ମାଉସ ଥିବାର ନା ଆଡ ଥିବାର? ଆଡ ଟିକେ ଆଣିବ। ହଁ ଠିକ ଅଛି। ତୁ କଣ ଖାଇବୁ ଲୋ? ସେ ମୁଣ୍ଡ। କଣ ଖାଇବୁ ଲୋ? ମୁଁ ପନିର କୁତୁ କୁତୁ ଖାଇଲିକୁ କୁତୁ କୁତୁ ହଉ ମୁଁ ଜାଣି ଶୁଣି ଗୋଟେ ପଲିଥିନ ଧରିକି ଆଇଛି ହେଲା। ତମେ ଜମା ଟେନସନ ନିଏନ ମୁଁ ଏବେ ଗଲି ଆଇଲି ହେଲା। ତମେ ଡରିବନି ରେ? ଏଇଟା କଥା ଇଏ ନ ଦେବା ମୁଁ ଜିନ୍ ଦେଲେ କଣ ହେଲେ କରିକି ସେ ଡଇଁଟା ପ୍ଲେଟ ରେ ମତେ ଗୁଟେଇକି ଆଣିବି ହେଲା। ତାକୁ ଟିକେ ଜାଗ୍ରତ ତାର ଜିନିଷ ଭଲ ଜାଗ୍ରତ ନାହିଁ ତୁ ଟିକେ ଜାଗ୍ରତ ଦେଖ। ମୋ ଜିନିଷ ଭଳିଆ ମୁଁ ଜାଗ୍ରତ ଶଳା ବୁଢା ଶଳା ଯେମିତି ଚାଲୁଛି ଯାଦୁ କାଚୁ ଖାଇବୁ ତୁ ଚାଲୁ